माहवार मैगजीन हमसरी हैदराबाद शुमारो अप्रैल 2021 सिलसिलो शायरी शऊर पेश खिदमत है राशिद लखमीर जो गजल आवाज साकिब अबड़ो। हू जॾहिं नाज़मा निहारे थो इश्क आकाश तां पुकारे थो। सूर मूसां सले थो ईअं ॼण दर्द पंहिंजा सभई धुतारे थो। प्यार जे अज़्म सां को गॾु हलंदे ख्वाब कहिड़ा नवां ॾेखारे थो। केरु हथ जी लकीर खे पढ़ंदे मुंहिंजी तक़दीर खे संवारे थो। प्यार जी परख मां हू पार पई मुंहिंजी उम्मीद हर जियारे थो। मुझे मन जी मुराद समझी पो मुर्क पंहिंजी असां हू उजारे थो। दिल त कुर्बान हुन कॾहिं जो कई जान पंहिंजी बहाण वारे थो। दिल थी राशिद खे ॻोल्हे हर पल पर हू अलाए किथे गुज़ारे थो। हू जॾहिं नाज़मा निहारे थो इश्क आकाश तां पुकारे।